एक आदमी की लुगाई मरगी, बाळबा लेर जा रिया, घरां ऊं निकलता ही एक खंभो हो बिजली आळो, अर बी बिजली आळा खंभा कन जाता आगला कांधा के कांटो गड़गो पग में। बो भूल गो ऊपर काकी एक बढ़िया छोड़ दियो बूंगो और कांटो काढ़े लागो, अरती एक साइड हूं टेढ़ी हूर जार खंभा के खायो भचीड़। भचीड़ के सागे लुगाई पाछी जीवती होगी, बांधेड़ी। अन गांव का बतलाया, बोलो रे जीगी, जीगी, जीगी। बोले है जीगी खोल लियो। गेला नी गेला ने मोट्यार चाल रियो, भीड़ो हो ज्यादा। बी मोट्यार के काना पड़ी। बो बोल्यो, रे काई जीगी? अब बिने दिखे कोनी आगे काई मामलो होगो। बो गेला ने गोडा पकड़ मेल्या, दिखावटी, दिखावटी गोडा पकड़ मेल्या। बोलो, काई जीगी? बोला, थारी लुगाई। बो बोल्यो, हैं? बोल्यो, हाँ। खोल लियो भाई, जीगी तो जीगी। अत्तो दोरो बोल्यो। देखो जी सोरो कोनी हो। बोले, खोल लियो भाई, जीगी तो जीगी, अब के करां? खोल और घरां ले आया। अब गांव का ने पूछे रे, बोल्यो, मैं आज ताणी कठे ही कोनी सुणी के बांध र बाळबा ले जाए, जी टेम कोई जीवतो जाए। अब म्हाली लुगाई कियां जी? जब बताया देख, वो खंभो दिखे ने बिजली आळो, बठे जाता बोल्यो, आगन जको कांध्यो बीके कांटो गड़गो, वो कांटो काढ़वा की खातर लुळ्यो और बूंगो छोड़ दियो और जार भायड़ा तेरा दिन सुधा खंभा के भिड़गी। अरथी, अर भिड़ी र भिड़ता ही थाली लुगाई तो भचीड़ के सागे जीगी। अब बी मोट्यार ने ठा पड़ो, एक खमल्या के नहीं भिड़ती तो कोनी जीती। एक खमल्या के भिड़बा ऊं जी है वो। कोई बात कोनी, साहब आपके घरां गया, बी रतमत 2 साल बाद में ओरूं मरगी। ओरूं मरगी जणा ओरूं लेर जा रिया। आपणो बामण तो ठालो कोनी हो, कोई यूपी साइड को बामण धक्के चढ़ियो। आपणा के यूपी वाला के भाषा को फर्क हुए। आपणा तो लेर जाती टाइम बोल्या करे, हट बोल बट है। यूपी वाला अलग बोले। यूपी वाला बामण बुला रियो, बोले, राम का नाम संभाल के। ना गेला ऊं बो मोट्यार हेलो पाड़्यो रे, बोल्यो, खंबा को थोड़ा सा टाल के। बोल्यो, अब के खमल्या हूं टालर निकल जो, 2 साल मूंग और दळ लिया है। तो आदमी कोनी चावे वो लुगाई की लंबी उम्र हुए, वो तो आ ई चावे तो सुहागण भागण जाए जत्ती ठीक है। अब डोकरी को नंबर आयो, और लुगाई तो चूड़ा के मांग के लगायो प्रसाद ने। डोकरी को नंबर आयो, डोकरी सूक करगी, बोले, इमें गाय को मूत मिलाएड़ो, आपां ने कोनी पीणू है। ए गांव की लुगायां सही बावली है, तो पहले की लुगायां के ऊन का धाबला पेर्या करती। आजकल ने तो ठा ई कोनी धाबलो के काने। ऊन को धाबलो अत्तो भारो होतो जे आजकल वाली बीनणी ने तले दाब दे ने बी धाबला के तो जेसीबी हूं कढाणी पड़े खुदार। मत तक निकल सके, अत्तो भारो होतो। अब डोकरी ने तो पियो ने चूड़ा के मांग के लगायो, बी ऊन आला धाबला के रगड़ लियो सगला ने ही। वो सोस गो। अब देखो घरां जा री है, आगे बा पोती रेवड़ा में रेवड़ खोलवा गई, तो देखो एक ललडी मरेड़ी पड़ी, पहली बार ललडी मरी है डोकरी के। देखो राम का नाम की कियां छींकणी बैठे, आदमी के तक पीवे। अठीन तो ऊन को धाबलो बी के पंचामृत रगड़िया ही, ऊन की ललडी, बठीन बा ललडी मरगी। तक पीगी, तुक्को ठा कोनी पड़े कणा पी जाए। एक जाट का खेत में दूसरा जाट की सांड बड़गी, तीन बार घिरे हो कोनी मानी, जाट ने झाळ आई, लकड़ी बगाई, फिरता जीभ पर लागी, सांड एक में ही मरगी। अब ऊंटणी मरगी, सांड आलो धणी जार कोर्ट में केस कर दियो, साहब मेरी सांड मार दी। दोनों जणा पेश हुआ जज कन, जज जाता ही बोल्यो, तू की सांड क्यों मारी? अब वो हाथ जोड़ बोले, साहब तक पीगी। मारबो तो चाहो ही कोनी हो, घेरो अपने लागी फिरता जीभ पर भाई तक पीगी, पण वो बोलो कोनी ध्यान दियो, तो ही बोल्यो तुक पीगी। या जज सोच्यो खेली में पाणी हुए जियां तुक नाम की कोई चीज हुए है, ये वाली सांड पीगी और पीबा ऊं मरगी। जणा बी सांड आला धणी ने जज कहे, बोले, तू की तुक क्यों पाई रे? बो कर्यो ऊपर हाथ, बोले, होगो फैसलो। थाली को तुक की पेड़ी है, तुक पड्डर कोनी लगी लाडी। तुक को ठा कोनी पड़े कणा पी जाए। अब डोकरी घरां गई, बा पोती रेवाड़ा में ऊभी ऊभी रोवे। हे सांवरा, 7.25 री ललडी ही, टेमू टेम ब्याती, दो दो उरणियां ल्याती, बा ललडी तो आज मरगी। दादी सुणसी, सुणता ही प्राण त्यागसी, दादी के तो भूखी रह जाती ललडी, बा ई कोनी जचती, मरबाली कठे जचे। पोती रोती देख दादी कहबा लागी, बोले, बेटा रोवे क्यों है? जणा पोती कहे, दादी काई बताऊं, बताबा में कोनी आवे। हे बेटा, हुयो काई, बता तो सरी। आंख्यां मुसळे वा पोती रोवे ढां ढां, दादी आपणी 7.25 रोड़ी ललडी मरगी। अत्ती सुणता ही दादी नाची। ये बेटा भोली रह जा, ये ललड़ी एक कोनी दो मर जाती तो घाटा आळो सौदो कोनी हो आज। ये दादी आपणी तो ललड़ी मरगी, मैं रो रो आंख्यां सुजा ली, तू हंसे नाचे, कारण कांई है? जणा दादी कियो, बोले ओ बेटा, आज जे बो पंचामृत आळो प्रसाद और लुगायां आळी जियां जे चूड़ा केर मांग के लगा लेती, तो थाळो दादो कोनी लातो या। आ तो उनकी ललड़ी, उनको धाबळो, उनकी उन पर उतर की उतर जा बदे। तो इयां की तक पीजे आज का दोबारा सत्संग में जाया करे, चीकटा घड़ा पर पाणी ठहरे कोनी। ढोलकियो ऊंधो ही ऊंधो देखे, या ढुले रा दूध कानी राणी देखे ने। भाई कोई मुंडो तो कोनी काढे। हरि का भजन करो रे हीरा ने परख ल्यो, सुकृत करो जमारा ने। अरे पाप्यां का मुंडा हूं राम कोनी निकळे जणा केसर जियां की चीज ढुले है गारा में। गारा में। देखो समझ होणी चाहिए आदमी में, बिना समझ के तो मतलब ही कोनी। मौका पर एक आदमी का घर में चोर बड़्यो और आपणे होम करबा की खातर जकी काची जगह राखता ने पहली घर में, दो आई दो में। अभी चोर ने ठा थोड़ी है कि भाई कठे काची है, कठे होम आळी है, अंधेरा में बड़्यो। अब जका घर में बड़्यो, बीके घराळी ने जकी बहुत मोटी, बा घराळी धिराणी मोटी। मोटी ने बो चोर कांई बड़्यो ना बा घराळी जागी, जागी ना बा गेल भागी, गेल भागी ना बी चोर को कांई पग लागो बी होम आळी जगह में। और आखड़ पड़्यो चौक में। पड़ता ही बा घराळी दाब लियो। ऊपर पड़ गई बीके। ऊपर पड़े दाब लियो तो बाहर वाली गंदी के बी चोर की तो च्यारूं मेर जाणे बोरी गेरी है मतीरा पर। अब चोर में घुटगो। अब आ लुगाई आपका मोट्यार ने हेलो पाड़्यो, या बोल्यो, मैं दाब मेल्यो हूं चोर ने, थे पुलिस आळा ने बुलार ल्यावो। अब अंधेरा को मामलो, बो मोट्यार उन्ने को उन्ने टटोळा मारे जको बीने बा चप्पल को लादी। ना बो कहे, या बोले, जाऊं, मैं जाऊं, पुलिस आळा ने बुलार ल्याऊं, पण मने चप्पलां को लादी। ना बो चोर कहे नीचे हूं, बोले, माळी पेर ज्या। पण जल्दी ल्या बुलार, नी आ मारसी पहली। तो आ तो मांय की उपज है वो। ठीडे सर हाप आळी चप्पल ही देणी पड़ जाए। तो कहवे भैंस पदमणी ने गेड़ू परावे, कांई जाणे नौसर हारा में। पैर नहीं जाणे बा, बांध नहीं जाणे, अरे लोट जावे है गोबर गारा में। भैंस ने घंटा रुपया 58,000 तोळा का लागे। अरे यां पोठा में रख दौड़बा को कोनी में सोनू, बहुत महंगो है। हाँ, पण परख नहीं वे जणा प्रेमी सज्जनों, देखो पोठा में रगदौड़ दिया करे। माणक मोती मूर्खां ने देवे जणा के दलबा बैठे सारा में। हीरा की पारख जंवरी जाणे, कांई बेरो मूर्ख गिंवारा ने। गिंवारा ने। हाँ, माणक मोती मूर्खां के धके चढ़े ना के दलबा बैठे। पण हीरा की पारख जंवरी वे जको ई जाणे। हर एक के बस को सौदो नहीं है। एक आदमी ने हीरो ला दियो 7 कणी को, चमकबाळो पत्थर। समझ र मन में विचार कर्यो, कतो फूटरो है, चमकबाळो भाठो है। अभी के कमार खाबाळो राछ एक ही हो, कने आपको धंधो कर्या करतो। प्रेमी सज्जनों, एक गधो पाळेड़ो हो बीके, और बीके ऊपर आपकी रोजी रोटी चलाया करतो। अब बीने जकी चीज प्यारी हुवे, बा तो प्यारी हुवे, बो हीरो ने भाठो समझ, चमकबाळो पत्थर समझ, खाल काली डोरी के मायने अर बीका गळा के बांध दियो। अर बाजार के बीचों बीच जा रियो, एक जंवरी बैठो बैठो चाय पीवे और मन में विचार कर्यो रे, आज ताणी नाम ही सुण्यो 7 कणी का हीरा को, पण देख्यो पहली बार है। पण आपां ही धणी ना कह दी ना के ओ हीरो बहुत जोर को है, मने दे दे तो कोन देलो। अब तो उपाय कोई और ही करणी पड़सी ना। आपणे मारवाड़ी में कहावत चाले, मतलब हो जणा गधा ने बाप बणाणो पड़े। आ कहावत भी जंवरी की चलाईड़ी है। बो जंवरी चाय तो बगाई अर बाजार के बीचों बीच जाय और बीके घाल गळा में बांध अर जोर जोर सूं रोयो। हाँ, ओ बापूजी, जूणी में कियां पूग्या हो, यां करे। जोर जोर सूं रेका दे। अच्छा, कईयां की रोबा की स्टाइल वे। बैठबा जाए ना कई बूढ़ड़ी लुगायां के क्यूं कोन लागे आगलो मरियो जको। पण फेर ही ले जाए, सागे रे बी बडिया ल्यो, सागे भब जदी गांव प्रांत सुणासी आ। अरे बा देरे कहो पीढ़ा पर बैठतो वो क्या करे? तो पीढ़ा पर ही बैठतो तो कईं डोली पर थोड़ी बैठतो। कईं केणो, सियाळो लागता ही मूली खाता वो, इयां करे। तो स्टाइल हुआ तो। अब बोले, रे भाई, मैं 5 दिन पहली 1500 रुपया देर लेऊं, थारो बाप कियां बणी गयो? बो करे रे, 1500 का 3000 ले ले रे, म्हारा बाप ने फोड़ा मत घाले रे, इयां करे। हाँ, बोला, रे रे पर जोर दे मेल्यो। क्योंकि बिंदो ठा गळा के बंध रियो है बाप। जे कमी रहगी ने, प्रस्तुति में कोई कमी नहीं रहनी चाहिए, नहीं देलो कोनी। ना पांच चार तमाशा भेळा होगा रे भाई, आगला को बाप है, तने 1500 का 3000 दे है, तो दे दे, तू दूसरो लिया जे, तने तो 1500 मिले ही है। पण पांच आदमियों को केड़ो मान लियो और वो पकड़ा दियो जी। जंवरी ले जाए घरां और हीरो तो लियो खोल। और दो डांग मचकाई मंगरा ऊपरो की। अर बो आयो हॉर्न बजातो बाजार के बीचू बीच। पिए वो तो। अब बे जगह दिरायो न 3000 में। बे देख रो बाप यालो भाग की है। पहले वाला धणी के घरां गयो, वो पकड़ कानड़ो और पाछो लेगो, बोल्यो, आवड़ियो कोनी, नयो खूंटो है। जंवरी वाला घरां जार बोले, रे भाया, थारा बाप ने बांध। वो बोले, मैं बाळो भाईड़ो और नटगा सही। कहो तो वो कोनी, मारे तो जाणबा में फर्क पड़गो। तेरी समझ कोनी पायो के मामलो कांई, बीके भाव तो गेला में टूट पड़गो, कठे वो बाठो। पण जंवरी ने कदर इवी चीज की, हीरा की पारख जंवरी जाणे रे, कांई बेरो मूर्ख गंवारा ने। हरि का भजन कर लीजो और हीरा ने परखजो, फिर सुकृत कर लीजो ई धाकला जमारा ने। अर पाप्यां का मुंडा हूं राम कोनी निकले, जणा आ केसर ढुले है गारा में। क्योंकि 9:30 बजे का बैठेड़ा है, ए ढोलकिया रे। 1:30 बजे लगी, अंकली केसर अब गारा में ढुलबाली है। पण अबकाली चाय ऐसी ना करे जो पेशाब पानी करावे ना की बात हो। नहीं, कई बार केसर गारा में ढुल जाए, ठा और कोनी पड़े। अरे ए सोडिया ही पर फोम वाला रह गया, सोसे और कोनी थांका बाप। और रुई वालो या तो घंटा ना कोई चल जाए। ता तीसरा चरण में कहवे, सोना का थाल में सूरी परोस दी। अरे कांई जाणे जीमण हारा में। सोना का थाल में सूरी ने परोस दी, बा कांई जाणे जीमण हारा में। जीम कोनी जाणे बा तो जूठ कोनी जाणे रे। जीम कोनी जाणे बा तो जूठ कोनी जाणे। मुंडो रोड़ दियो सारा में। हरि का भजन करो हीरा ने परख लो। सोना का थाल में सूलडी पुरसे, कांई जाणे जीमण हारा में। अरे जीम कोनी जाणे बा, जूठ कोनी जाणे रे, मुंडो रोड़ दे है सारा में। क्यों? के बिना होश वालो काम करे बा, क्योंकि नालियां मुंडो दिएड़ी रवे है, बिन कांटा सोना को थाल है। कोई काम जतन ऊं करबा को ही आग्रह है, क्योंकि तो होश की बात है, बिना होश के कुछ कोनी में। एक बार तो अन्न द्यो चाहे, पी ले ना, मैं तो पिएड़ा सा ही जाऊं। तो चौथा चरण में कवि कहवे, बणी बा कांई जाणे रंग चौबारां में। एक मुख दीख बिने दो दो तीन तीन मुंडा दिखे है। एक मुख दीख बिने दो दो तीन तीन चार चार मुंडा दिखे है। घुस घुस धो दियो जमारा में। एक मुख दीख बिने दो दो मुंडा दिखे जणा। घुस घुस खो दियो जमारा।